हव कर जोरी। सुनि गुरु कृपा निधान, संतन को सुख दीजिए दया भरी ज्ञान। क्या मुख ले बिनती करूं, लाज आवत हे मोहि। तुम देखत हो गुन किया, कैसे भावं तोहि। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। शिव कहे गिरिजापति, याज्ञवल्क भरद्वाज। कागभुसुंडि गरुड़ प्रति, तुलसी संत समान। सियावर रामचंद्र की। कइसे दाई हो, जय बोला सको, कंजूसी करथव। आय। बोलिए, बोलिए, ते काबर बीच में काटत हो, भी बात लगी। त दाई हो, जय बोला, कंजूसी नहीं करे बर है वो, भले बनी भूती में जाथा कमाए बर, भले कंजूसी कर ला, कर ला, पर राम के भजन में का कंजूसी हे कि कमाए। आज डोकरा 85 साल हो गे, तेन घूमत हवय संग में, जल्दी देख। त दाई हो, कंजूसी नहीं करे बर हवय। आओ सुंदर भगवान की कथा ला श्रवण पान करथन। एक समय के बात हरे बाबा जी, सुंदर तुलसीदास हवय, तेन सुंदर संत समाज ला जी सुंदर रामायण के कथा सुनावत हवय बाबा। तो रागीपना कमजोरी परत बाबा, तो जोर से बोलवा बाबा, आवाज ला बढ़ा देगा। जेन बाबा जी सुंदर संत समाज रहाय, तेन कथा हवय राम के, तेला ध्यान लगा के सुनत रहा। जय हो। अउ अभी के कथा हवय तेन चलत बाबा। हाँ। सुंदर कांड चलत हवय। हो। तात चरण गहि मांगहूँ, राखहु मोर दुलार। सीता देहु राम कहूँ, अहित न होय तुम्हार। लखन सिया रामचंद्र। जेन सुंदर रावण के सभा सजे रहाय बाबा जी, सब मंत्री मन रहाय, राजा मन रहाय, तेन ओरे ओर बइठे हवय। जय हो। अउ ओते सभा रहाय बाबा, तेमे सुंदर जेन हाँ, हाँ। नीति के बात हवय, तेमे सुंदर उहाँ वर्णन करत हे। जय हो। कहिथे जेन माता सीता हवय तेला लौटा। जय हो भैया। पर रावण रहय तेन माता सीता ला लौटावत नहीं हे भैया। हाँ। ओते समझावत हवय कि हे तात, मैं तो चरण ला पकड़ के जेन भीख मांगत हंव। का भीख मांगत हंव? सोना चांदी हीरा मोती चाउर दार के भीख नहीं मांगत हंव। हाँ, हाँ। एक वचन के भीख मांगत हंव, जेन माता सीता ला हर के लाय हस तेला लौटा। लौटा दे भैया। का बतावंव भैया, माता सीता हर मोर बेरा जननी। का बतावंव भैया, माता सीता हर मोर बेरा जननी। का बतावंव जी, राम राम, का बतावंव भैया, राम राम, का बतावंव जी, हरि हरि, का बतावंव भैया, राम राम, हरि राम, बोलती, बोलती राम जननी। हरे राम बोलते, बोलते राम। अरे बीच सभा रहय तेमा बाबा जी सुंदर कहिथे, माता सीता ला लौटा दे, हमर कुल के जेन हित हावय। हाँ। सुंदर के मान ले रावण। हाँ। पर आजकल काकरो बात ला सास के तो बहू नहीं मानत हे, त वो मानही का बात ला? कथा मानथे तोर बहू हव? नहीं माना। बोलत नहीं का था, मन पूछत था। मानथे नहीं तो सास को बहू बात ला वो। अभी काबर बताओ, घर में जाओ, खाए नहीं पीती हव, पीता है। काकरो बात ला कोनो हा नहीं माने, मानथे हो? नहीं माने भैया। त उही प्रकार के जी सुंदर रावण हवय तेला समझाथे, हे भाई, हाँ। मैं तो चरण ल पकड़ के दसवां अंगुरिया के विनती करत हंव। ओ। अउ भीख तक मांगत हंव। हाँ। भीख मांगत हंव कि एक वचन दे, माता सीता ला लौटा दे। जय हो। अब मांगहूँ राखहूँ मोरे दुलार। अउ मोर जेन विनती के जेन आप मेरा जेन दुलार ला राख ले। हाँ। मोर बात ला राख ले। मोर बात ला मान लेते हैं। जय हो। पर रावण हवय तेन बाबा काकरो बात ला नहीं माना। नहीं माना भैया। रावण कोन हे? निरंजन हे वो। ओ। अउ निरंजन सबे झन के मस्तिष्क में बइठे रही हो। हाँ। काबर? मैं अपराधी जनम का नखशिख भरा विचार, तुम दाता दुख भंजना मेरी करो वार। जय हो। काबर भगवान के जी सुंदर जी अवतरण जी सुंदर ये नख में हवय दाई गोड़ के। हाँ। अउ निरंजन हवय तेन माथा में बइठे, जब तक से ओला चरण नख में शीश ला नहीं झुकाबे ना, तब तक से निरंजन हवय तेन झुकने वाला नहीं हे। अउ सीता देहु राम कहूँ, अहित न होई तुम्हार। कहिथे, मोर बात ला कहूँ मान जबे ना। हाँ। अउ सीता ला कहो राम ला, करुणा के सागर, कृपा के सागर हवय, तेला दे देबे ना भैया। ओ। तोर कोई अनहित नहीं होवय, तोर जी सुंदर, तोर हित हो जाही। हाँ वाह। अइसे जी सुंदर समझावत हे। आओ आगे कथा ला भजन के बाद सुनो। बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय।